ये हमर बुआ हरे, हंसत हे गिच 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 गिच। संगवारी हो, मोर भाई पहली बार पैसा दे हे मोला 100 रुपया जिंदगी में। संगवारी हो, मिही ओपन करत हूँ ना। तो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत है हमारा आज के एक नया व्लॉग वीडियो में। और आप मन चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो संगवारी हो, और वीडियो अच्छा लगी तो लाइक करहू, और वीडियो में एंड तक बने रहू संगवारी हो। और आप मन ला रक्षाबंधन के बहुत बहुत शुभकामनाएं। और कौन कौन रक्षाबंधन मनात हो और कौन कौन राखी बांध डरे हो अभी तक, ते मन कमेंट में जरूर बताओ। हमन तो अभी तैयार वगैरह भी नहीं हो हन, अभी कितना बजे है, 11 बजने वाला है संगवारी हो। अभी हमन काम वाम पूरा कंप्लीट करे के बाद, दे पूरा साफ सफाई करे के बाद हमन अभी होवत हन तैयार, अभी से नहा गा हूँ मैं ह। और मधु ह अभी तैयार होवत हे दे। और मोर भाई का करत हे देखथन, मोर भाई अभी गाड़ी वाड़ी धो के दे बाहर में हे, धोआ गे रे, चल ना नहा। तो संगवारी हो, बने रहो व्लॉग में और दिखाथन तैयार वगैरह होए के बाद। गेट ला बंद कर दे। फूलों का, तारों का, सबका कहना है। चार दिशाओं जैसी तुम हो मेरे लिए जरूरी, तुम ना हो तो हर दिन आधा, हर एक शाम अधूरी। कभी मुझसे है बड़ी माँ जैसी तू, कभी दोस्त मेरी। साथ तेरा, हर बात तेरी, वो किस्से मुस्कुराने के। बस प्यार तेरा सच्चा, सब रिश्ते हैं दिखावे के। मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना। मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना। मेरा तो संगवारी हो, ए हरे जानवी अउ अभी बिट्टू ल बांधत हे राखी। अउ मैं? ए बांध रही, दिखा के ठो बंधा हे। ये दे मोर दोनों बहिनी मन बांधे। तो तोर बहिनी नहीं बांधे? मोर बहिनी कंजूस है, कंजूस। ते कंजूस हस रे। बहिनी कंजूस है। अरे तोर थारी में तो सिक्का पैसा नहीं। तो संगवारी हो, अभी हमन आ गए हवन समर घर और एक कार में भी जाने वाला उनको। हाँ, बोल ना। एकर भी फोटो मस्त है ना। हाँ। चल ना, खींचना है। एक ठन मोरो बहिन। हाय। अरे अभी खींचना है। ए संगवारी, हमन प्यार से मोटू बोलथन। देखो एक कैसे मोटू है बे। ऐसने संगवारी हो, जानबूझ के नहीं, हमन प्यार से बोलथन ना समर। हाँ। मोर बहिनी अउ मोर मामी अउ मोर बहिनी सब कोई बोलथे मोला मोटू। तो संगवारी हो, बने रहो व्लॉग में, पहुंचथन चाची घर तक। चल, चल। तो संगवारी हो, अभी हमन ह निकलने वाला है, ने दे बैठ गए हेबे। एमन ह सब झन ए दे। चलो। मधु चल दिस का? दादा गर्मी। गोदी में बैठना रे। तो संगवारी हो, अभी हमन आ गए हन देविका घर। कैसे लगा देविका? बना डरिस राखी? अभी चालू कर दो। तो संगवारी हो, हमर दादी हरे सुते हवे। हे हमर चाचा। Polio, polio, polio. संगवारी हो, दे हमर चाची आवत हे ऊपर साइड से। देविका। ले, हमर मन से बड़े दीदी लगत आज। नाली पार में उतारे हे गाड़ी ला। तो संगवारी हो, नानी घर ला जानते हो, हमर गाड़ी हरे। अउ हमन अभी पहुंच गए नानी घर। अउ जावत हन नानी घर। ए दे मोर भाई वेट करत, ए दे हमर भाई वेट करत संगवारी हो। तो बने रहो ब्लॉग में। और अभी मिलथन हमन राखी वाखी बांधे। संगवारी हो, अभी हमर राखी सेरेमनी स्टार्ट हो गए हवे। और ये दीदी हरे और वो भी दीदी हरे। दीदी नहीं बोलन लेकिन सुरभि, सुरभि कथन न बड़ी माँ। ये हमर बड़ी माँ हरे। कहना है। चार दिशाओं जैसी तुम हो मेरे। संगवारी हो, अभी राखी गिफ्ट नानी देने वाला है। चल खोल। खोल। ते खोल ले रे। संगवारी हो, मिही ओपन करत हूँ ना, नानी। ओपन करे ला। देखते आज क्या लाई है बिलई। ये देख ना, ब्लाउज सिल के ऑलरेडी ब्लाउज। साड़ी सब में साड़ी दिखाना। में हो सर। ओपन करना और ऐसे। थोड़ा सा फैलाना है, तब तो समझ में आएगी। उसको। पूरा फैला ले। संगवारी हो, अभी हमन आ हवन नानी घर राखी वाखी बांधे बर। त ना एकर घर वर मस्त नया बने हुए। और देखो ना, गाँव डहन के बाड़ी वाड़ी में अंधियार अंधियार दिखत हे संगवारी। ये देती आहन हमन ह एकर मन घर। ये दे, एकर घर हे। ये जे मम्मी मन जावत हे डहन। बड़े जान भी आ रहा है तो। कोन हरे वो, टीकू मन हरे का? नहीं, या वहाँ दान होते। ये संगवारी हो, एकर मन के बाड़ी देखो, मस्त बड़े जन हे। कमा, कहाँ झगड़ा होथे? झगड़ा होथे संगवारी हो। संगवारी हो, हमर आज के ब्लॉग अतना ही। हम मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। कैसे लगिस ब्लॉग, तो कमेंट में जरूर बताओ। और चैनल में नए हो तो चैनल सब्सक्राइब कर दो। वीडियो अच्छी लगी तो लाइक भी कर दो संगवारी। और हमर घर अभी ये दे बातचीत चलत हवे। तो संगवारी हो, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।